हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। एक नाच लेकर अच्छा लगे। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। ना पति बाय अपने मम्मी से पूछला, ना पति बाय अपने मम्मी से पूछला। घुंघटा उठाए मुँह देख लिया हो घबड़ैया जिन बालम। घुंघटा उठाए मुँह देख लिया हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। ना पति बाय अपने दीदी से पूछला, ना पति बाय अपने दीदी से पूछला। चलिया हटाय अनार देख लिया हो घबड़ैया जिन बालम। चलिया हटाय अनार देख लिया हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। ना पति बाय अपने भाभी से पूछला, ना पति बाय अपने भाभी से पूछला। लहंगा उठाए चांद देख लिया हो घबड़ैया जिन बालम। लहंगा उठाए चांद देख लिया हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। ना पति बाय अपने बुआ से पूछला, ना पति बाय अपने बुआ से पूछला। घुंघटा उठाए मुँह देख लिया हो घबड़ैया जिन बालम। घुंघटा उठाए मुँह देख लिया हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। अबही उमिरिया में लोच बाड़ी हो घबड़ैया जिन बालम। ना पति बाय अपने चाची से पूछला, ना पति बाय अपने चाची से पूछला। घुंघटा उठाए मुँह देख लिया हो घबड़ैया जिन बालम। घुंघटा उठाए मुँह देख लिया हो